रास्ता ल मत ले भैया। हैं? रास्ता ल मत ले। कैसे? रास्ता में बहुत घटना होए हे, बिकट आदमी मरे हे, भूत प्रेत मन बिकट मारे मारे हे रास्ता में। कार मन ला इसने एक्सीडेंट करवा करवा हे रास्ता में। अम्मा। हाँ। एक घर बात झन मान बाबू। हाँ। मोला जल्दी लेगते हॉस्पिटल, तोर भैया फोन करा, अब्बड़ पिरात हे। त देख भाई, भाभी लेगना जरूरी हो गया, शॉर्टकट जाथे काबर? अम्मा। अब ओती बर ले जाबो ना, त बहुत लंबा पड़ही, हमला तुरंत जाना है, कैसनो करके जाना है। जय बजरंग बली कहिबो। बाबू, मैं नहीं रह सकूं, मैं। ओ दे। अब्बड़ पिरात हे, ले, तोर भैया ला फोन करो। ओ भैया, ध्यान से जाबो। टेंशन मत ले। जय बजरंग बली। जय बजरंग बली। जय बजरंग बली, जय। जय बजरंग बली। सही रे। देख भैया, मोला ऐसे लगिस कोई सांस हे नाकिस हे। तोर साई साई ला हटा रे बाबू। दिल ह धक ल कर दिस भैया। ते सही बात बोलथस छोटे, बिल्कुल ये भूत प्रेत के साया हे रोड में। अम्मा, तोर भैया ला फोन लगा। अब्बड़ पिरात, तोर भैया ला फोन लगा। ए मोबाइल मोर से बात करा, तोर भैया करा। ते लगा भैया। लगा। लगा गा तकलीफ में। अम्मा, अब्बड़ पिरात हे। हेलो। हेलो। कालिया भैया। हाँ। भाभी के डिलीवरी के टाइम आ गे हे। हाँ, दादा रे। अउ बहुत पीरा होवत हे, तो हमन अस्पताल लेके जात हन। अरे यार, मैं तो ट्रैफिक में फंसे हूँ अभी। तो आवत नहीं बने? अरे भाई, मैं कैसनो करके आवत हूँ, तोर भाभी जल्दी ले भाई। अब मैं लेगत हूँ, रद्दा में जात हूँ, नर्सरी वाला रोड ले। अरे ओमन काबर जात हो तुमन, हाँ? अब बड़े रोड छोड़ के तोर शॉर्टकट में जात हो। अरे यार। अब तो पीरा बहुत ज्यादा बढ़ गए ना, ये नाम से नर्सरी वाला रोड ले जात हूँ, अरे बाबू, जल्दी बुलाते ओला। तुम जानत हो जंगल ठीक नहीं, फिर भी मोर बीबी लेके चले गए यार तुम यार। हाँ। चल जल्दी खोज, जल्दी निकलो। चल, कैसनो कर। मैं तुरंत फोन करूंगा, मैं आवत हूँ। चल, चल, ये में रुकना नहीं कहा बिल्कुल। गाड़ी चला, अब्बड़ पिरात हे। चल, चल। आ गई रे अम्मा। अब बाबू, रोक, रोक, गाड़ी रोक, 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 रोक। आ दादा रे। हैं? अब मैं एकले ज्यादा दूर नहीं जा सकूं। गाड़ी बंद हो गया अचानक से। भाभी, अब दर्द हो। हैं? अब मैं एकले ज्यादा दूर नहीं जा सकूं, मैं चालू करके देखा। ऐसे लागत हे। ओ भाई। ते भाभी ला, ए मेर बिठा, 2 मिनट में चालू करत हूँ। बैठ भाभी, ये जगह बैठ। हाय, तोर भैया फोन लगा। हाँ। ले भाभी, आराम कर। का हो गे भाई? गाड़ी चालू नहीं होवत हे। गाड़ी चालू नहीं होवत हे? देख भैया, चालू कर एती, भाभी एकदम कर ते भाभी डालो, देख थोड़ा से, मैं गाड़ी चालू करत हूँ। भैया लगा रहे हैं, ट्रैफिक में फंसे, आवत हूँ कि कहीं से। ओला लगा। आही, आही, जल्दी आही। लगा भाई, देख तो फोन। गाड़ियों चालू नहीं होता है। कथी के भाई है? ते ये जो का करत है रे? तैं हत नहीं डराव कहत रहिस। मैं कहे रास्ता ल मत ला कहिके, ला देच। ठीक है, कहे छोटे ते हैं। अब कैसे करबो? भगवाने भरोसा है। माँ कसम, ये दादा रे, ये दादा। देखे हस? हाँ भाई। एक ही तो के तोर कहा थे, रास्ता ल मत ले, मत ले। सामने रोड से लेके के। भारी डर लगे रहा, माँ कसम तो। मुंह सुखा गे। तो मैं मुंह डर हूँ, तैसे लगत भाई, अतक डर लगत हे पगला। चल बे साले मुतरा, उती बर जा। भाई। अबे सरपंच। हाँ भाई। कोन हे तैसे लगत हे? ये दे, ये दे। कोन हे किथे भाई चुम्मन? अरे, ए बाबू, ए बड़े बाबू, ए छोटे बड़े बाबू, ए उठो, तुमन कैसे करत हव? ये ददा, ये मन तो कैसे बेहोश हो गए। फोन लगाओ मैं कालिया ला। हेलो। हेलो, हाँ जी। ते कहाँ, जल्दी आ, ये मन दोनों ठन बेहोश हो गए हैं। कैसे बेहोश हो गए? एला मैं नहीं जानो काबर बेहोश होए, तेला बड़ दर्द हे का, जल्दी आना। हाँ, तो रे, आ तो मैं जल्दी, 5 मिनट रुक, 5 मिनट। 5 मिनट रुक जी, मैं आत हूँ जी। जल्दी आ, जल्दी आ। मैं आत हूँ मैं। हाँ। तुरंत आत हूँ, तुरंत आत हूँ। हाँ, माँ। का खबर हे रे परेतिन? बाबा, हाँ। हमर जंगल म मनुष्य मन कदम रखे हे। मनुष्य मन? का करना हे बता? मनुष्य मन फेर हमर जंगल म कदम रखे हे, जबकि ये जानत हे कि जंगल म जेन एक बार अंदर आथे, वो वापस कभी नहीं जाए। तो फिर काबर आए हे? लगथे ये दुनिया संसार म कोनो जीवित नहीं रहना चाहे। मुक्ति दे दव ओला। जाओ। बाबा, हाँ। एक गाड़ी म दो पुरुष हे, एक महिला हे। महिला हे? दू झन तो गिर गे डर्रा के, हाँ। लेकिन एक झन महिला गर्भवती हे। का? हाँ। गर्भवती हे? हाँ। अब का करना हे? ओला तैं बता। अगर वो गर्भवती हे, तो ओला नुकसान मत पहुंचा। जाओ, ओकर पीड़ा ला हरा, लेकिन सुनो मोर बात ला। ओला किसी भी प्रकार से तकलीफ नहीं होना चाहिए, ओकर बच्चा सुरक्षित होना चाहिए। काबर ए सृष्टि म हम संसार से लड़ सकत हन, लेकिन भगवान से कभी नहीं लड़ सकन। हमन अधर्मी जरूर हन, पापी जरूर हन, लेकिन हमन हा आज तक सिर्फ पापी के विनाश करे हन, कोनो महिला ऊपर नहीं करे हन अत्याचार। और वो गर्भवती हे, भगवान के, ईश्वर के दिए हुए वरदान ओकर गर्भ में हे। जाओ, ओकर कल्याण करा, अभी जाओ, और नुकसान बिल्कुल मत पहुंचा हा, और ओकर रक्षा करा जब तक सुबह नहीं हो जाए, जब तक ओकर मदद के लिए कोई आदमी नहीं आ जाए। जाओ। ठीक है। हाँ, तुमन कोन हरव दीदी? मोला बचा लेवा ना। तैं चिंता झन कर। हाँ, माँ। सब ठीक हो जाही। अम्मा। लगथे कोई आवत हे, मोला अइसे आहट होवत हे। लगथे एकर रक्षक आवत हे, अब हमन ला चलना चाहिए। चल। चुमन, कैसे? चल ना, चल जमुना, अरे उठ ना। ए जमुना, उठ ना। जमुना! ते आगे जी, ते आगे। जमुना, मोला माफ कर दे जमुना। नहीं। अच्छा। ये हमर बच्चा हे जी। जमुना, लेकिन चुमन। हाँ। ए चुमन, सरपंच। हाँ भाई। उठ। अबे, का हो गे यहाँ? का होइस यहाँ? मैं बाकी नहीं जानों जी, एमन कैसे बेहोश होइस, लेकिन यहाँ दो झन आए रहिस, सफेद साड़ी पहिने रहिस हे। एमन ला बेहोश देखिस, अउ एमन मेरे एमन कैसे बेहोश हो गिस हे? अतेक ल त मैं नहीं जानों, का होइस हे, कैसे होइस हे। हाँ। का होइस हे यहाँ? कुछ मालूम हे? काला से? हे मोर बच्चा। अरे। चुमन। अरे दादू। अरे दादू। अरे ले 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 ले। चलो यहाँ से जल्दी चलो। जल्दी आओ भैया। लेकिन तुमन ला कुछ याद हे का होइस? अरे, दू झन चुड़ैल आइस एकदम आंधी तूफान के तरह आइस हे। हमन तो देखेन, बता, का बता, डरा हन भाई एकदम। अउ डरा हन, ओकर बाद सीधा बेहोश हो गेन हमन। भैया। ओकर बाद का होइस तेला नहीं जानत हन। अजी मैं एक करा रहे हों, दू झन सफेद साड़ी पहिने औरत आइस हे। हाँ। ये तोला तो कुछ नुकसान तो? नुकसान नहीं करिस हे, लेकिन वो बिचारी मन ह मोर जी ला बचा लिस जी। लगथे आज भी दुनिया में कुछ न कुछ शक्ति यहाँ पर है, तभी तो आज मोर धर्मपत्नी की जान बच गे और बच्चा के। इंसान अपन इंसानियत भूल गे, लेकिन ये यहाँ रहने वाले अनजान शख्स मन आज हमार मदद करिस जी। जल्दी चलो यहाँ से, चलो, चलो ना। अबे, हमन कुला डाले चुम परे।